जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, रहा पहिली माइक ला धरन दो, ओकर बाद गोठियाहूँ। हाँ, तो संगवारी हो, टूरा मन ए दारी के होली तिहार बर अपन अपन सेटिंग के मांग म होली के बहाना सेंदूर भर के आए हे। मैं शरीफ अउ समझदार आदमी, लेकिन एमन के देखे जी महूँ बिगड़ गे, मैं खुद तीन चार झन के भर के आए। अब तुमन ला लगत होही कि मैं बहुत बड़े गलती कर डारे हँव। मैं गलती नहीं करे, मैं सब लड़की मन ला पूछ के भरे हँव, तो ओमन हाँ हाँ कहे त भरे हँव। अब वो टूरी मन मोला कही ना, "तैं तो मांग म मोर सेंदूर भर दे," अब मोला राख कके, त मैं कहिहूँ, "देख, वो दिन होली तिहार रहिसे, वो दिन एक नियम रहिसे, बुरा न मानो होली कके मैं लगाए रहेंव।" हाँ, तो बुरा न मानो होली हे, गलती से भरा गे हे, ओला हटा, मैं कहिहूँ। मजाक करत हँव संगवारी हो, मैं अत्ता कन फेंकथँव ना, त आदमी मन के ना, मतलब, धरे नहीं सके, समझा था? हाँ, त मोर चक्कर म रहिहा त चाट के चले जा, त थोड़ा हिसाब से रहे करा। मैं फुल झूठ बोलथँव, अतका दार झूठा आदमी हे, त भगवान खुद साक्षात आके मोला कथे, "तैं मत झूठ बोले कर रे, अतका कन नहीं जियँव ज्यादा दिन।" मैं कथँव, "ले जा ना त मोला भगवान, लेके जा मोला जल्दी।" त भगवान का कथे, "तोला मैं नहीं लेगँव," कथे, "तोला लेके जाहूँ त फेर ऊपरो में पूरा तैं झूठ बोल बोल के पूरा पाप कर देबे," कथे। तेकर ले तैं इहेंच बढ़िया पृथ्वी म कथे। जिंदगी म अगर काकरो से बदला लेना हे ना, तो होली तिहार ऐसे मौका रथे, तैं ओ दिन बदला ले सकत हस। जेकर मतलब, जेकर ऊपर तैं गुस्सा हस ना, ओकर दई बहिनी ल गन दे, अउ कह दे, "लास्ट म बुरा न मानो, होली हे।" तोर ऊपर म केस घलो नहीं बने। का के केस बनी भाई? ये तो होली तिहार हे, बुरा न मानो, होली हे। हम पहिली डिस्क्लेमर देथन ओकरा, त हमर ऊपर म का केस बनी? ए दारी के होली तिहार बर संगवारी हो, बहुत ज्यादा नुकसान होए। कैसे नुकसान होए बतावँव? मैं ह मोर काकी मन का बरा रोटी ले गे रहेंव, बुलइस त बरा रोटी आवा लेके जाहा कहिस त मैं गे रहेंव। अब जैसे मैं बरा रोटी धरे मुहटा म निकले ना, मोर दोस्त साला बेटा मन आके मोर ओनहा बड़ा चीर दिस अउ रंग लक्खी के टाइप से लगाइस। वो तो बहाच गे संगवारी हो के बरा रोटी मोर हाथ म रहिस त मोर इज्जत ढका गे, नहीं तो गाँव भर म किल्ली पड़ जाए रहिस, "नागा बाबा आहे," कके। त देख, होली ल नियम के अनुसार से खेल सकत हस, त रंग गुलाल लगा के। का जरूरी के तैं ओकर ओनहा ल चीरबे, ओला तैं खंचवा म फेंकत हस, नाली म फेंकत हस, तोर ददा के थोथना म फेंकत हस, असने होली खेली भाई? देख, जब बात अपन ऊपर आथे ना, तो गुस्सा आथे। जैसे मैं मोर दोस्त बाथरूम के हालत म मार दे रहेंव। काबर कि मैं करे, मोला अच्छा लागिस, लेकिन जब मोर साथ होइस, त मोला बहुत गलत लागिस। मैं होली तिहार ला ना मनाना चाहत हँव हर साल। तुमन ला का लागत हे, इसके मैं होली तिहार ला निरस्त कर दहूँ? काबर करिहाँ भाई, वही म त मजा आथे। होली तिहार के दिन भट्ठी बंद रहिस हे, त पियोइया मन कैसे करिस, कल होली त आज के दिन पूरा दारू ला ना धर धर के घर म राखे रहिस, समझ, मतलब भट्ठी बना डरे रहिस अपन अपन घर ला। मैं हा एकर बर बोलत हँव, काबर कि हमन खुद गे रहेन एक दिन पहिली ला कि कल भट्ठी बंद रही, त ले लेबो कके त पूरा धर के हमन आए रहेन। त मैं वो मेर देखेंव, आदमी मन जत्ता कन ना चौर झोंकाए बर लाइन नहीं लगे ना, तत्ता कन दारू भट्ठी में ऐसे लाइन लगे रहिस। मैं ओमेर जाके देखथँव त मैं मोर दोस्त ला, "अरे पारी पाबो झन नहीं पान आज भट्ठी के रे।" त मोर दोस्त का कहत हे, "भाई," कहत हे, "अत्ता कन तो भीड़ रहे म नहीं रहे," कहत हे, "अत्ते कन तो ये मेर सरकारी बंगला पार हो गे," कहत हे। मैं कहेंव, "एक नंबर बोलेस।" मैं मोर दोस्त ल कथँव, "सरकारी बैंक कस रे, त भट्ठियों में झन आज कदी लंच के बाद आना।" बहुत मुश्किल होए दाई के पियोइया मन ला। काबर कि भट्ठी बंद रथे तिहार के दिन। अब सब जान डरे पियोइया मन हर तिहार म बंद रही, त एक दिन पहिली ला पूरा ना व्यवस्था म रखना हे करके चखना फकना सब ला धर के। हाँ। वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो, त चैनल ला सब्सक्राइब जरूर कर डारा, तो अपने चोचला वीडियो देखे पाहा।